पैसा मीठा मीठा बाजना अनुभव से बेरा 9:35 हो गइल बा। सरहद अब सुमिरन बंदना में चले के बा हमने के बांध लो एक बेर। सावरिया सावरिया
ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। प्रेम से बोली बाबा भूतनाथ की। अपना अपना इष्ट देवता का ध्यान करे, वो हमने के स्रोतर भाग का ध्यान करते हुए अब सुमरन में लागब जा हमने के। वह धुन हम बबुआ कि रब ने बनाया तुझे मेरे लिए मुझे तेरे लिए। बाबा एक बना के दो टुकड़े किए। यही धुन में कहेगा कहला नाम एक बार रूप एक बार शक्ति एक हो माई। दुर्गा काली सरस्वती पार्वती सती सावित्री कत्यायनी जगदम्बा सब हर रूप हो। एक कलाकार लोग पर विशेष प्रेम रखेलू अनिकेत बबुआ। बीड़ा वाली माई राउर सुमिरन करी माई सुमिरन करी। शारदा जी माई राउर सुमिरन करी माई सुमिरन करी। हीरा वाली माई राउर सुमिरन करी माई सुमिरन करी। पढ़ले बानी सुनले बानी देखले नहीं कि माई हंस सवारी बीड़ा सुर में बजावेलू
गावे बजाओ में माई हमारा बुझाला कि राजनीतिक में 7वां पास मुख्यमंत्री बन सकता रहे में कोनो कानून नहीं खे वहींगा गौनई में भी महात्मा बाबा प्रचंड विद्वान मानव संस्कहनी बाबा के बीमार के ठीक बा लेकिन बाबा हमारा बुझाला कि गौनई में नॉनो मटिक आदमी चल जाला अनहर लगन बड़ा तो दूसर बात बा ए गौनई में नॉन मैट्रिक भी अब उपमा देता नहीं हम बाबा के ना कहो बाबा पढ़ल लिखल है तपेश्वर चौहान रिक्शा हाँ कतरले सिवान स्टेशन पर आ सुखनंदन का कलकत्ता से लौटल ले कहले के कर नंबर बा कहले का एम वीर हनुमान तपेश्वर चौहान सामान लादो तो ए बाबू एके बेर में ढोलक झाल हारमोनियम दाते झाल ढोले ले अल्लाह दे ले कहले कि चलो हमारे संगे चलो गइले संगे ला गइले सुनते सुनते ब्यास हो गइले टॉप ग्रेड के इहो ना कि लोकल ग्रेड के विजेंद्र बा के जोड़ीदार बन गइले टॉप ग्रेड के जोड़ी के हाला हो गई केहू के बॉक्सेस ना तो फाइन जी महात्मा बा के बाद जोड़ी चलल तो विजेंद्र बा के तपेश्वर चौहान के सबका धन है जो तो हमार बुझल कि मैं शिक्षा कोनो मायने नहीं कर रखत एमे एक से एक निपड़ आदमी लाइन में बाड़े खाली बराबरी बोले आज एक हंस सवारी बीड़ा सुर में बजावेलू मूर्ख से मूर्ख के गावे के सिखावेलू सब तोहर देना हमर पर माई तोहरे चरण में गीत लैया धरी शारदा जी माई राउत सुमिरन करी माई सुमिरन करी बीड़ा वाली माई राउत सुमिरन करी माई सुमिरन करी हे माई ताहर कृपा हो चाहे देबू तो रातों रात राई से पर्वत को देबू अभी गाड़ देबू तो रातों रात पर्वत से ढेला को देबू केतिया केतिया मत को अपना भाषा में बोलो की पूकी के फूकी चलो जी भड़क गइल सासा मुसा रातों रात बाकी दुइये गो लाइन में राजनीति में संगीत में राजनीति में एगो चाय बेचे वाला देश के प्रधानमंत्री हो गए हो गइले टेम्पू चालक शिंदे जी चीफ मिनिस्टर ऑफ महाराष्ट्र भइले नु द्रौपदी मुर्मू राष्ट्रपति बाड़ी माई के कृपा बताबे नु मोदी जी के दया बताबे ना तो उनकर मुंह के फोटो अगर टीवी में फुल स्क्रीन आ जाला तब बूढ़ऊ लोग डरा जाला कि वोल्टेज कम हल्का भाई अनहार जस लागत इतना ब्लैक एंड व्हाइट होई की बाकी माई कृपा संगीत में देख ली खेसारी लाल अपने यहाँ के सूखा लिट्टी बेचत रहले छाने वाला व्यवस्था ना रहे एबरा हाई कोनो के गाड़ी पर बैठता रहे पवन सिंह काराकाट में खड़ा होकर भाजपा के बिगाड़ देले यहाँ के देख ली हमरा के देखी ना देख ली छोटा कटवा मंच पर आवे में दू आदमी बांधले रहता कि केनो गाड़ी बिचिल मत जाओ वही मत बाबा का भी देखी रोज प्रोग्राम चलता रोज चल ना तो हमारो केस देख ली देख ली यहाँ के देख ली बोले कि महिषासुर के भाई हैं
ओहिंगा जटा बा 1.5 किलो पटुआ लगला महिषासुर के बनावे में बाकी पूजा उनको होता कि ना होता दुर्गा पूजा में दुर्गा जी के पूजा कइल जाता तो महिषासुर के पूजा होता ना होता एगो रामायण में लवणासुर रहले शत्रुघ्न जी उनकर वध कइले तो उनकरो नाम चलता ना चलता नीमन के संगे बौरू के नाम चलेले बाबा दुर्गा जी के नाम चली तले महिषासुर के नाम चली राम जी के नाम चली तले रावण के नाम चली कृष्ण जी के नाम चली तले कंस के नाम चली आजो के डेट में एसपी इंस्पेक्टर दरोगा ये सब जना बालो को जब क्रिमिनल बाले सारा क्रिमिनल अगर जाके सरेंडर बोल दी तो कल है नीतीश कुमार कह दें कि आप लोग बिना पूछे रिटायर हो जाए पेंशन का टेंशन न ले ये सर्व सब देखला हो कब हलुक पॉकेट मार पकड़ाई नु तो पुलिस लोग मारत ले जाला वीआईपी गुंडा धराई तो ठंडा पियावत ले लो मल्लिकार्जुन देखो आगे में जाना तरह के चाहिए तो तहार प्रमोशन हो जाए तुरंत ले ऐसा निमन पाउरे के संगे पूजा ला धन हो माई हम कुछ हो ना है हमारे तहरे पर सब कृपा आधारित बा हमारे जरा खावा के तू ही मारू चालो हम तहरा को दिया खेले वाला बाला उल्टा नाम जपत विदाना वाल्मीकि भय ब्रह्म समाना वाल्मीकि जी रत्नाकर नाम रहे उल्टा नाम जप के महान हो गए वाल्मीकि तुलसी के भर दिहलू ज्ञान से तब कहे तेरी पहलू ए अरविंद दादा हे माई घोनालो में सनवा के करेलू बड़ी बीड़ा वाली माई राउ सुमिरन करी